जय जोहार संगवारी हो। तो आज मैं जो लॉन्ग वीडियो लाए हूँ, वो मोर लिए चैनल बिल्कुल नया है। हो सकथे तुमन मन वो चैनल की वीडियो देखत हो, लेकिन मोर लिए वो एकदम नया वीडियो चैनल है। तो चलो वीडियो शुरू करथन, और वीडियो के मैं ओरिजिनल लिंक डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ। चैनल के नाम है अपने सीजी शो। ये चैनल के नाम है अपने सीजी शो। और जो वीडियो है, 10 मिनट की वीडियो है, ओकर शीर्षक है अरे यार, महू कहाँ उड़िया पुड़िया करा रस। जबरदस्त कॉमेडी, पैसा वसूल, हंसते हंसते पेट फूल जाएगा। अरे उठ तो जी। एकर टाइटल यही है, तो फिर जाहिर सी बात है कि वीडियो के अंदर काम भी यही होही। अभी तक मैं वीडियो देखे नहीं हूँ, एकर सेती मैं बता नहीं सकूँ कि वीडियो कैसन है। वीडियो शूट करत करत तुम्हरे साथ मैं भी देख लूँ। तो चलो वीडियो शुरू करते हैं। बस तुमन से एक गुजारिश है, अगर चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू, बेल आइकन प्रेस करहू, ऐसे रोज अलग अलग चैनल के कॉमेडी शो वीडियो देखत हूँ। मैं सर्च करत हूँ कि कोई भी नया देखे, वैसे तो अधिकतर मैं वही वही रिपीट कर देथों चैनल ला, एकर सेती कि जेला देखत रहिबे तो यूट्यूब वही वही सुझाव देथे। तो आज मैं बहुत ज्यादा सर्च करे हूँ तो ये चैनल मिलिस। देखो, मैं परमिशन मांगे हूँ, अभी परमिशन तो मिले नहीं है, लेकिन वीडियो शूट करे हूँ एक तुम्हर मन के लिए। तो चलो वीडियो चालू करते हैं। वीडियो पसंद आही तो लाइक जरूर करना। चलो वीडियो शुरू करते हैं, देखते हैं काय वीडियो में। पैसा वसूल। वाह जो। हैं? ओ, ये तो बड़ी फाइन वाला निकाल के चाहिए। पेट्रोल बचा के। चल। तोर गाड़ी कैसे घेरी बेरी बंद होथे जी? बंद नहीं होय जी, मैं बंद करत हूँ। काबर? वाह, पेट्रोल बचाए के तरीका। कैसे गा? का हे, गाड़ी ला अच्छा दौड़ात हूँ, है ना? ओकर बाद गाड़ी ला दौड़ा के चाबी ला अइसे बंद कर देत हूँ, अउ गाड़ी ह अपने अपन कितना मेहनत करथे मन वीडियो शूट करथे। है ना? ओकर से पेट्रोल बच जाथे। शूट करे वाले मन भी कंटिन्यू साथ साथ में रहिथे। चलाक ला देख, रास्ता बताए के चक्कर में अपनो निपटत हे, अउ बेचारे पेट्रोल बचा के, पेट्रोल बचा के कहाथे। भाई। ओ, कैसे? अरे, पेट्रोल तो ओकर बचिस थोड़ी गे। चलाथे, अउ आधा रेंगाथे वो ह। अच्छा? उल्लू बना के ले जाथे तोला अपन ठिकाने पहुंची तान दोनों। पेट्रोल बचा के। घेरी बेरी जगह जगह रोक रोक के गाड़ी चलाबे तो पेट्रोल बचथे। या का है? तहूँ पीथस का गा? ये कैसे हो? हाँ, पी लेथव कभी कभी। त जा, तहूँ ले ले। आज तक के मैं वैसा नहीं पिए हूँ। त कइसने नहीं पिए हस? छी रे। अपन पैसा में लेके नहीं पिए हूँ। कोई पियाथे त भले पी लेथव। ढलान वाली जगह पर है। मोरो भी एक आदत हे। का? पहली मैं पीथों, बाद में दूसरा ल पियाथों। अच्छा। हाँ। मुड़ी बुहा के रेंग लो ना, अउ बच जाही। ए दे। पानी गिलास ला तो ले ले। ए, नहीं लागे मोला गिलास। ये का? ला, मोरो बर ला ना। एल धर। ये तो खाली है जी। फ्री वाले पीथे। मैं कब केहेंव जी? भरे कहिके। समझदार है। त एला मोला काबर धराय हस? एला बेच के तो लइका मन बर बर्फ नहीं लेबे जी। त तोर अतेक मया पलपलावत हे, त शीशी भर ला काबर देवत हस? ढक्कन ला घलो दे। ए ले। बचे थे ना, ओती बर शीशी में। त फ्री में ही पाबे। कतेक दूरिहा पड़ही मड़िया हा? अरे, कोई पूछे लगी। अरे, त तोला पता नहीं है जी? मोला ई तक के रास्ता पता रहिस हे, आगे के नहीं पता। अरे, बड़ा विचित्र। रुक तो, रुक तो जी। अरे जुजुट्टा। अच्छा, मड़िया जाए के रास्ता जानथस? अरे, वो तो तोतवा रहिस, अब ये चश्माधारी कोन रहे? ये का सोचथस जी? कुछु नहीं। सही में रख लीस रे। अब्बड़ कंजूस इंसान है। चल, रास्ता दिखा दूँ। आ बैठ त। हाँ, एला आना भी पट्टी में। वो पीछे चली गई सही मड़िया। ये देहू में पेट्रोल बचा के क्यों खाली घुमा तोला। अरे, वो मर गे। और पता भी नहीं है। हे भगवान। फिर रुक गया। वाह रे आदमी। कैसे गाड़ी घेरी घेरी बंद होथे? जितने कंजूस हो, उतने दिमाग वाला आदमी मिलेगा। ये तो पीछे से ट्रक आवत हे। हट, तुहर मन से नहीं जाऊँ। वो तो पीछे पीछे आवत हे। काबर? ऐसने बंद चालू करम तो पूरा दिन पहा जाए। अरे नहीं पहाय भैया, चल बैठ। पक्का ना? पक्का, पक्का, चला बैठ। सही कहा थे, पूरा दिन बीत जाही, बंद चालू, बंद चालू करते। हाँ, हाँ, हाँ। भारी आदमी। अब का होगे जी? यही तो है मड़िया। आय? फाइनली फिर वहीं पे आ गए। या। जहाँ से निकले रही। मैं तिही मेर आगेंव भाई, हाँ। तही त ये मड़िया। यहीं से गए रही। यही मड़िया हरे। त मार इच्छा पड़ेगा। काबर घुमाए हस? पेट्रोल सिरा के। मार इच्छा पड़ेला, पिया ले। दारू पीने के लिए बंदा कुछ भी कर सकता है, कुछ भी। कहाँ कहाँ मैं दरुहा के चक्कर में आ गया हूँ। पेट्रोल सिरा के। काश कुतरा बोलतीस। साफ मोर पेट्रोल बच जतीस। ए, पेट्रोल बचा के, पेट्रोल बचा के, पेट्रोल सिरा गे। जी मड़िया। ए साले, 50 रुपए के पेट्रोल जबरन इसने जल गे। एकर भरपाई कैसे करी? देख, कौन है भरपाई होथे तो पेट्रोल के। बेचारा कंजूसी कर करके चलत रहिस हे। आए, वो बैठ बैठ के ओकर पेट्रोल पूरा सिरवा दिस 50 रुपए के। एक से एक चालू मन रहिथे। और ये कहानी नहीं, हकीकत में भी करथे कई झन। अरे यार, पेट्रोल कोई ला भी बेवकूफ बना के ओकर इस्तेमाल कर लेथे। क्या करी? बुजुर्ग आदमी परेशान कर दिस बेचारा, मुंह धोए। ए, उठ तो। अब दिमाग लगा फिर। ए, उठ तो, उठ तो। देख ले, पैदल चलत हे गाड़ी लेके। अउ पीबे? हावे। अच्छा, सुन न जी, मोर गाड़ी के पेट्रोल ह सिरा गे हे, अउ मोर जेब में एको कन पइसा नइ हे, अउ पइसा रिहिस ना, तेकर मैं एक ठन क्वार्टर ले हंव, 100 रुपया में, 100 रुपया के ल तें 80 रुपया में रख ले, मोला पइसा चाहिए मोर गाड़ी के पेट्रोल बर। वाह, भट्ठी में तो खुदे मिलथे 80 रुपया पउवा। त मैं तोर कर ले काबर लूँ? 50 में देबे त बता। ले रे भाई, 50 में रख ले। अरज नहीं गरज, उही सही। ओ ते जान। ले त, ये दे चुप धर, कोनो देखे मत, फालतू देखही त बदनामी हो जाही। ले आवन दे। जो पानी भरे हो। देख, ढक्कन खाली बटन। ढिल्ला हे, देख के धरबे। ते ओकर चिंता मत कर, 50 धर अउ चलते बन। जय हो भैया। कैसे वसूली कर ली थोड़े। तोरे डब्बा तोरे पास है यार। चाय पियत पिए। हाँ। ड्रिंक तो नहीं है। कंजूस आदमी ड्रिंक खरीद नहीं सके। अरे, मुंशीगिरी करके बैठे हैं बाबू, पैसा कैसे वसूलना है सब जानता हूँ। त तोर अतेक मया पलपलावत हे, त शीशी भर ला काबर देवत हस? ढक्कन ला घलो दे। ए ले। हाँ, ठीक हे बेटा। ते हा जे पौवा खातिर मोर पेट्रोल जलाए हस, उही पौवा के शीशी में पानी ल भर के पेट्रोल के पैसा ल वसूलहूँ। अउ पी ली तो पता भी नहीं चली, बड़ा पानी पिया कोई। जोरदार। दिमाग लगाई से। चंडील हो गया, दिमाग खूब है। खत्म वीडियो। चलो, नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं। तब तक के लिए जय जोहार। और वीडियो पसंद आए हो तो लाइक कर लेना। वैसे तो लाइक करो नहीं तो, लेकिन फिर मैं बोला तो लाइक कर लेना।